आज मैं हर आप मन बर लेके आए हौं होटल स्टाइल फिश फ्राई के रेसिपी, जेला आप मन बहुत ही चाव से खाथव संगवारी हो। त आज हमन फिश फ्राई ला एकदम अलग तरीका से बनाने वाला हन, जेकर स्वाद ला आप मन खा के भूल नहीं पाहू संगवारी हो। ये फिश फ्राई हर काफी टेस्टी बन के तैयार होथे। अउ साथे म जब भी आप मन ला शाम म कुछ चटपटा चीज खाए के मन लगही, त आप मन ये फिश फ्राई ला ट्राई कर सकत हो संगवारी हो। एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे अउ एकर स्वाद जो हे एकदम अलग आथे संगवारी हो। त आप मन जब भी फिश लाहू ना, त ये फिश फ्राई ला जरूर ट्राई करके देखू, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एकर स्वाद हर। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज ये होटल स्टाइल फिश फ्राई के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त फिश फ्राई बनाए बर हमन सबले पहले ओकर बर मसाला तैयार कर लेथन। त ओकर बर हमन बर्तन में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में आधा छोटे चम्मच के करीब धनिया पाउडर, एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी ब्रांड के गरम मसाला पाउडर के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। एकरे साथ में आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब काश्मीरी लाल मिर्च पाउडर। त एहर बिल्कुल भी तीखा नहीं रहे संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। त जब आप मन काश्मीरी मिर्च पाउडर ले फिश फ्राई बनाहू ना, त आप मन के मछली हर बढ़िया लाल लाल तल के तैयार होही संगवारी हो, जैसे हमन होटल वगैरह म खाथन ना, बिल्कुल वैसने ही। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब कॉर्नफ्लावर, मतलब अरारोट के पाउडर। एकर ले हमन के मछली हर काफी क्रिस्पी बन के तैयार होही। साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच चावल के आटा। त फिश फ्राई बर मैं हर जो जो मसाला एमा डालत हौं, ओला आप मन ला जरूर लेना हे संगवारी हो। अब अगर एमा से कोई भी मसाला नहीं होही, त आप मन ओला स्किप कर सकत हव। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब काली मिर्च के पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। एला मैं हर बढ़िया से फाइन पीस ले हौं संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से कड़ी पत्ता, एला मैं हर बढ़िया से बारीक काट ले हौं। जब आप मन फिश फ्राई में इसे कड़ी पत्ता डाल के बनाहू ना, त आप मन के फिश फ्राई के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। कड़ी पत्ता ले काफी अच्छा ओमा स्वाद आथे संगवारी हो। अउ साथ में अब हमन एमा डाल देबो नींबू के रस। त इहाँ मैं हर एक ठो नींबू के इस्तेमाल करत हौं। त एमन सब ला हमन ला बढ़िया से मिला लेना हे। अउ अब हमन एमा थोर थोर पानी डाल के एकर एक बढ़िया से घोल बना के तैयार कर लेबो। त घोल ला हमन ला बहुत ज्यादा पतला नहीं करना हे संगवारी हो, एक मीडियम से घोल बना के तैयार करना हे, तभे हर मछली में बढ़िया से लगही। त जब आप मन ये तरीका ले फिश फ्राई म मसाला बना के तैयार करहू ना, त आप मन के फिश फ्राई हर एकदम होटल वाला मन जैसे स्वाद आही संगवारी हो। त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो। त मसाला ला बढ़िया से घोले के बाद अब लास्ट में हमन एमा 1 से 2 चम्मच के करीब सरसों के तेल डाल देबो, जो कि एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त फिश फ्राई बर मसाला बन के तो तैयार हे संगवारी हो। त अब हमन ये मसाला मन ला मछली में बढ़िया से लगा लेबो। त इहाँ मैं हर देख सकत हो आधा किलो मछली लेहे हों संगवारी हो, अउ मैं हर इहाँ रोहू मछली के इस्तेमाल करत हौं। आप मन एमा कोई भी मछली के इस्तेमाल कर सकत हव। त अब हमन एक एक करके सब मछली म बढ़िया से मसाला ला लगा लेबो। त एकर पहली भी मोर चैनल म फिश फ्राई, फिश करी अउ भी बहुत सारा नॉनवेज के रेसिपी अपलोड हे संगवारी हो। अउ मैं हर सब ला एकदम अलग-अलग स्वाद में बना के बताए हौं। त आप मन ला नॉनवेज में जे भी रेसिपी देखना होही, ओला आप मन जाके देख सकत हो संगवारी हो मोर चैनल में, काफी ज्यादा आप मन ला पसंद आही। अउ आगे आप मन ला नॉनवेज में अउ कौन सा रेसिपी देखना हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ, मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त देख सकत हव, सब मछली म मैं हर बढ़िया से मसाला मन ला लगा लेहे हव। त अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त ओकर बर हमन ला कढ़ाई या फिर पैन म बढ़िया से इसे तेल ला डाल लेना हे। अउ आज हमन एला बढ़िया ज्यादा तेल म तलबो संगवारी हो, एकर ले आप मन के मछली हर काफी जल्दी तल के तैयार हो जाही संगवारी हो। त एमा हमन एक एक करके आधा मछली मन ला डाल लेबो अउ एला दू से तीन बेच म फ्राई करबो संगवारी हो। अगर आप मन एला कढ़ाई में फ्राई करत हव, त आप मन ओला एक से दू ठी ही तलहू संगवारी हो, जेकर ले ओहर काफी अच्छा से तल के तैयार होही। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया लाल के होत ले तलना हे संगवारी हो। अउ जब एक साइड बढ़िया से तला जाही, ओकर बाद हमन एला एक-एक करके पलट लेबो। अउ सेम प्रोसेस से दूसरा साइड ला भी बढ़िया से इसने लाल के होत ले तल लेबो। काबर कि मछली ला आप मन जत्ता ज्यादा तलहू ना, ओत्ते आप मन के मछली में स्वाद आही। त फिश फ्राई बनाए के आज आप मन मोर एक-एक टिप्स ला जरूर फॉलो करहू संगवारी हो। आप मन से एकदम परफेक्ट तरीका से फिश फ्राई हर बन के तैयार होही अउ बिल्कुल भी यह तवा या फिर कढ़ाई में नइ चिपके संगवारी हो। त मछली ला तलत 5 से 6 मिनट के समय लग चुके हे अउ आप मन देख सकत हव, हमर मछली हर काफी अच्छा से तला चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही लाल के होत ले तलना हे संगवारी हो। त अब हमन एला एक-एक करके निकाल लेबो अउ बाकी के मछली मन ला भी सेम प्रोसेस से हमन तल लेबो। त फिश ला फ्राई करे के बाद ये जो तेल बच जाही संगवारी हो, एला आप मन ला फेंकना नइ हे। एमा आप मन मछली के सब्जी या फिर एला आप मन ढार के कोई भी डिब्बा म रख देहू। अउ जब भी आप मन फिश फ्राई या फिर फिश करी बनात हव, ओमा ये तेल के इस्तेमाल कर सकत हव। त ये लो, हमर गरमा गरम ढाबा अउ होटल वाला फिश फ्राई बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? आप मन एकर कलर से ही अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर फिश फ्राई हर काफी टेस्टी बन के तैयार हो हे। त एला देख के कोन-कोन संगवारी मन के मुंह म पानी आथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ जब आप मन ये तरीका ले फिश फ्राई बनाहू ना, त खवैया मन भी खा के खुश हो जाही संगवारी हो। अउ आप मन के एक भी फिश हर प्लेट म नइ बचही, सब हर सफाचट हो जाही संगवारी हो। त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज्यादा पसंद आही। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।